अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। अहमद ऑनलाइन कुरान इंस्टीट्यूट पर खुशामदीद। आज हम नूरानी कायदे का सबक नंबर 2 मुरक्कबात सीखेंगे। मुरक्कबात मिले जुले हरूफ को कहते हैं। चले आइए अब शुरू करते हैं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ बा ता सा बा अलिफ बा मीम बा जीम बा या नून बा लाम ता अलिफ या ता लाम बा काफ ता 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 बा ता सा अलिफ सा या सा लाम बा सा नून जीम हा खा जीम ता सा जीम या जीम बा ता हा हा सा ता हा ता या जीम बा खा बा खा ता दाल ذال را را زا جيم دال خا ذال يا را جيم را تا زا خا زا سين شين صاد ضاد سين لام شين لام باسين ياسين نون صاد تا ضاد ضاد لام با صاد را طا ظا ثا طا ظا لام طا ألف لام حا طا تا عين غين عين جيم غين حا با عين يا غين با عين دال تا غين دال فا قاف واو فا قاف لام يا فا را نون قاف را خا لام قاف كاف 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 ألف كاف با كاف تا كاف لام تا كاف ثا ميم لام كاف لام لام ألف لام ألف لام جيم با لام با نون لام ميم ميم تا ميم نون ميم ثا ميم يا ميم عين ميم دال
नून नून अलिफ नून खा नून या नून बा नून ता नून लाम बा नून नून वाव قاف वाव हा हा नून हा या हा बा हा मीम या हा बा हा अलिफ हमजा हमजा अलिफ हमजा वाव हमजा या सीन हमजा लाम قاف را हमजा या या अलिफ या हा ता या या सा नून ता या नून तम्मत बिल खैर